जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत ही। गेलक 10 साल से असम के आदिवासी मन बीजेपी सरकार के एसटी पावे के लगे मांग करते आवत हैं और बीजेपी सरकार के वोट भी दिले 2014 और 2019 में, मगर बीजेपी सरकार एखन तक असम के आदिवासी मन के एसटी के दर्जा नहीं दिलक। गेलक साल 2023 में नवंबर महीना में शीतकालीन अधिवेशन होलक। उस शीतकालीन अधिवेशन में संविधान के कई एक धारा मन के बदल के नवा कानून बनाल गेलक बीजेपी सरकार द्वारा, मगर असम के आदिवासी मन के एसटी के लिस्ट में शामिल नहीं करलक। बीजेपी सरकार आरएसएस ब्राह्मण बनकर पार्टी है के आरएसएस के पॉलिटिकल विंग है के बीजेपी ब्राह्मण मन के आरएसएस के right political wing है के और ई political wing RSS के द्वारा चलल जाएला, ब्राह्मण मन के द्वारा चलल जाएला। ब्राह्मण मन नहीं चाहेला कि भारत के मूल निवासी मन, आदिवासी, दलित और ओबीसी मन उन्नति करो। उमन चाहे ना कि हमेशा ब्राह्मण मन के गुलाम बन के रहो आदिवासी, दलित और ओबीसी मन, और से लगिन उमन के हर प्रकार से दबाए कुचलाए के रखे के लिए कोशिश करल जाए। और ई कोशिश में असम के आदिवासी मन में एसटी से वंचित हो गया है। पहले कांग्रेस पार्टी के सरकार के एसटी देवे के लिए मांग करत रहे, कांग्रेस नहीं दिलक। अब बीजेपी सरकार के वोट दे के जिता लें ताकि एसटी मिले, लेकिन बीजेपी सरकार आदिवासी मन के एसटी नहीं दिलक। काहे कि ब्राह्मण मन 2-3 हजार साल से आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए के रख रहे हैं और एखन भी आदिवासी मन के, दलित मन के, ओबीसी मन के गुलाम बनाए के रखे के योजना चालू है। उमन ओहे सोचे ना कि हमरे उमन के हमेशा लगिन गुलाम बनाए के रखब। सौभाग्य से 1600 ईस्वी में ब्रिटिश मन भारत में आए रहे और 1764 ईस्वी में मुगल बादशाह जफर शाह के हराए के मुगल राज के अपन अधीन कर लेल है, तो पूरा भारत अपन अधीन हो गया ब्रिटिश मन के अधीन में। और वो ब्रिटिश मन देश के चलन शासन करे लगले। तेकर पछे वो ब्रिटिश मन के ब्राह्मण मन कहत रहे कि हमरे ब्राह्मण, क्षत्रिय और वैश्य मन ऊंचे जाति के रहे की आदिवासी, दलित और ओबीसी मन नीचे जाति के रह गए, से लगिन हमरे के ऊंचे जाति हिसाब से व्यवहार करे चाहिए और उमन के नीचे जाति हिसाब से। उमन नीचे जाति मन के हर कुछ अधिकार से वंचित करके रखे गए। हमरे जैसन मनुस्मृति में लिखल है हमरे के और हमरे जैसन उन नियम के हजारों साल से लागू करके रखी। वह लेखे होए के चाहिए। ओमन के शिक्षा दीक्षा के अधिकार, पढ़े लिखे के अधिकार, संपत्ति रखे के अधिकार कोनो नहीं देख चाहिए, केवल हमरे के रहे। और वोट देख के अधिकार भी आदिवासी, दलित और ओबीसी के नहीं होए चाहिए, केवल हमरे के होए चाहिए। ऐसन ओमन ब्रिटिश मन के कहत रहे। मगर ब्रिटिश मन हमेशा हर कोई के उमन के लगिन एक समान रहे। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, आदिवासी, दलित और ओबीसी हर कोई के समान आँख से देख लें और आदिवासी मन के लगिन भी स्कूल कॉलेज खोल लें, उमन के भी संपत्ति रखे के अधिकार दिलाए, उमन के वोट के अधिकार भी दिलाए। और वह लगिन आज हमरे झारखंड में आदिवासी मन के माटी बाड़ी, धन संपत्ति देखे पाइला। अगर उस समय ब्रिटिश मन नहीं आए रहते हैं तो हमरे आदिवासी मन के माटी बाड़ी रखे के, संपत्ति रखे के, चाहे पढ़े लिखे के कोनो सुविधा ब्राह्मण मन नहीं देते हैं। केवल ब्रिटिश मन है आले और उमन के राइज रहे से लगे हमरे के पढ़े लिखे के अधिकार, संपत्ति रखे के अधिकार और वोट दे के अधिकार भी दिले। ब्रिटिश मन के सहारा से ही बाबा साहेब आम्बेडकर संविधान रचना करलक और संविधान रचना करके हमारा आदिवासी, दलित और ओबीसी मन के पढ़े लिखे के अधिकार संविधान में लिखलक, संपत्ति रखे के अधिकार भी संविधान में लिखलक और वोट देख के अधिकार भी संविधान में लिख के दिलक। और वह लेकिन हमरे गेलक 75 साल से ब्रिटिश मन से स्वाधीन हो कर पाछे भी लिखे, पढ़े, संपत्ति रखे और वोट के अधिकार पाली और एखन तक पाते आई। मगर अगर बीजेपी मन ई 2024 में चुनाव में जीत जाए, लोकसभा चुनाव में, तो शायद हमार आदिवासी, दलित और ओबीसी मन कर लगे लिखे पढ़े के अधिकार दोबारा बंद हो जा सकेला, संपत्ति रखे के अधिकार भी बंद हो सकेला और वोट के अधिकार तो बिल्कुल बंद हो सकेला। काहे कि उमन आरएसएस के द्वारा ब्राह्मण मन ऑलरेडी प्लानिंग कर रहे हैं कि हिंदू राष्ट्र बनाओ और हिंदू राष्ट्र में संविधान के बदलाए देवे और मनुस्मृति लागू करवे। वो मनुस्मृति के अनुसार से हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन गुलाम बन जा सकेला दोबारा और हमरे के हर कुछ से उमन अधिकार मन के वंचित कर देवे। तो हमरे 2024 में के वोट देव और कैसन होले हमरे एसटी के दर्जा के पाक सकब? अगर हमरे अच्छे तरह देखब तो एखन खाली एक ठू रास्ता है और ऊ होलक हमरे आदिवासी मन के खुद खड़ा करे पड़ी एक ठू आदिवासी पार्टी। आदिवासी पार्टी बनाए के हमरे हमर अपन आदमी मन के एमएलए एमपी बनाए पड़ी, जिताए पड़ी और उमन के द्वारा सदन में एसटी बिल लाने पड़ी और पास करे पड़ी, तबे हमरे एसटी बने सक। एखन और दूसरा कोनो रास्ता न है। बीजेपी कभी हमरे के एसटी के दर्जा नहीं देवी। कांग्रेस भी ब्राह्मण मन के पार्टी है से लगन उ भी हमरे आदिवासी मन के एसटी के दर्जा कभी नहीं देवी। तो हमरे के यह रास्ता के अपनाए का है ताकि हमरे एसटी बने सक। और वो एकल नहीं, हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन के स्वतंत्र रहे के लिए होले हमरे के बीजेपी के छोड़े के पड़ी, कांग्रेस को भी छोड़े के पड़ी और उमन के बिल्कुल वोट देख ना के ये 2024 के लोकसभा चुनाव में। और हमरे के एक बात अच्छा से सोचे के पड़े लगी, वो होला ईवीएम के दुर्व्यवहार बीजेपी सरकार के द्वारा, मोदी सरकार के द्वारा। मोदी सरकार ईवीएम के जरिए से एखन तक लोकसभा चुनाव जीतते आवत है। 2014 के और 2019 के लोकसभा में भी चुनाव में भी मोदी ईवीएम से चुनाव जीतते आवत है और ई बार भी ईवीएम के जरिए चुनाव जीते के पूरा प्लानिंग करल जाए है। दिल्ली के सुप्रीम कोर्ट के वकील मन ईवीएम के विरोध में आंदोलन छेड़ है। उमन कहत है कि मोदी सरकार ईवीएम के जरिए जीतते आवत है, से लगिन ईवीएम के हटाए पड़ी और बैलेट पेपर से इलेक्शन होए चाहिए और ई मांग के लगिन उमन जोरदार आंदोलन खड़ा कर रहे हैं। हमार आदिवासी मन भी वो सुप्रीम कोर्ट के वकील मन के संग करके ईवीएम के विरोध में जो आंदोलन है सेकर में ज्वाइन करे पड़ी और ईवीएम से वोट देवे के प्रक्रिया के बंद करे पड़ी। बदली में बैलेट पेपर से 2024 के चुनाव होए लगिन हमरे के समर्थन करे पड़ी, तब हमरे जीते सकब, नहीं तो बीजेपी जीती होले देश के हिंदू राष्ट्र बनाए के पूरा प्लानिंग कर चुके। हमरे के होशियार होए पड़ी, तैयार होए पड़ी ताकि ईवीएम से वोट ना हो। आशा करो ना राउर मन आज के ई वीडियो से कुछ जानकारी लाभ करला तो वीडियो के लाइक कर देवा, सब्सक्राइब करबा, शेयर करबा और कमेंट जरूर करबा। जोहार।